खबर 36 म आगू बढ़बो अउ बात करबो लोरमी जिला के। लोरमी जिला ले खबर आवत हे कि इहां के जो स्व सहायता समूह हे, जेन भोजन के व्यवस्था करथे, मध्यान्ह भोजन के व्यवस्था करथे आंगनबाड़ी अउ स्कूल मन म, तेखर अनियमितता के मामला आगू आवत हे। मध्यान्ह भोजन बनैया समूह के अनियमितता आगू आवत हे लोरमी म, जिहां लइका मन ला मेनू के हिसाब ले भोजन नइ मिलत हे। कोनो दिन सिर्फ दार परोसे जाथे, त कोनो दिन सिर्फ साग परोसे जावत हे। स्कूल अउ आंगनबाड़ी म ये समूह ह भोजन बनाथे। त मुंगेली जिला के अंतर्गत लोरमी क्षेत्र के ये मामला आप मन ला बताथन, जिहां स्व सहायता समूह के द्वारा मध्यान्ह भोजन तैयार करे जाथे। आंगनबाड़ी अउ स्कूल मन म ये जो समूह हे, वो भोजन बनाए के काम करथे। फिर जो खबर आथे, वो ये आथे कि मेनू के हिसाब ले भोजन लइका मन ला नहीं देहे जात हे। लगातार ये मामला आघू आत रहिस हे। ए बारे म स्कूल वाले मन के का कहना हे, वो लइका मन के का कहना हे, परिजन मन के का कहना हे, चलो ओहू सुन लेथन। का नाम हे आप मन के? भारत साहू। का हो आप मन स्कूल म? हमर, हाँ, उपाध्यक्ष, अध्यक्ष, संचालक के। अच्छा, तो यहाँ जो खाना के बारे में जो शिकायत हे, ओकर बारे में आप मन का कहना हे? अरे, हम शिकायत कर चुके हैं, लेकिन यहाँ कुछ नहीं हो रहा है, जैसी तैसी है। कहाँ से करे रहे शिकायत? हम लोरमी में किए थे। लोरमी में करे रहे। तो यहाँ कभी दाल मिलथे, कभी सब्जी नहीं मिले, कभी सब्जी मिलथे, दाल नहीं मिले, ओकर बारे में आप मन का कहना हे? हाँ, इसीलिए किए थे हम लोग। अभी तक के कोई निराकरण नहीं हुआ? नहीं, नहीं, कोई निराकरण नहीं हुआ। चलो, ठीक है। समूह कौन चलाते हैं? कौन सा समूह, समूह का क्या नाम? माँ महामाया सादा समूह चलाता है। हाँ, एखर शिकायत तो इसे बार बार महूँ देखत आवत हँव, महोदय से घलो बात होइस हे, शिक्षक से, गुरु जी से, तो बोले भी रहिस कि देखा ना यार, यहाँ खाने की स्थिति ठीक नहीं करके। अउ ये चीज़ ला महूँ ह अपन मोबाइल में रिकॉर्ड भी कर रहे हँव कि आगे अधिकारी मन ला देखाहूँ करके। तो महोदय जी बताइस कि वहाँ बहुत सारा शिकायत करे हें, ऐसे करके ओखर फोटो कॉपी ला भी बता रहिस। तो महूँ ह रुक गे रहेंव कि इतना बड़े अगर आगे कार्रवाई हो गे हे, मतलब, शिकायत हो गे, कार्रवाई नहीं होवत हे, तो क्या किया जाए करके। तो फिर बात करें सरपंच महोदय से, तो बोलिस सरपंच के अभी 2-3 महीना नहीं बोल सकंव एखर बारे में, अउ जो भी हे ओला आपे मन बनावा गांव बस्ती मिल के करके। का नाम है आपके? मोर नाम है पत्रिका बघेल, पद सहायिका। सहायिका। क्रमांक कौन से? क्रमांक। तो यहाँ जो सब्जी में आप मन के आंगनबाड़ी में जो सब्जी नहीं मिला समूह के द्वारा, ओकर बारे में आप मन के का कहना है? सब्जी में सुधार आना चाहिए सर। चावल तो ठीक है बच्चा मन ला। आज का सब्जी मिलिस बच्चा मन ला? आज दाल चावल। सब्जी काहे नहीं मिलिस हे? समूह वाले दिए नहीं सर। अच्छा, समूह वाले मन नहीं दे। तो जिन दिन सब्जी मिलथे, ओ दिन दाल नहीं मिले, जिन दिन दाल मिलथे, ओ दिन सब्जी नहीं मिले। हाँ। कतेक दिन हो अइसन? सही से होथे सर, कि कभी दाल सब्जी दोनों बनवाथे, वही 15 दिन, महीना दिन ऐसे बनथे, बाकी तो 12 महीना फिर दाल, फिर सब्जी, सब्जी। समूह का का नाम? महामाया महिला स्वास्थ्य। आप मन? मैं सहायक शिक्षक कहाँ? शासकीय प्राथमिक शाला गोल्हापारा में पदस्थ हूँ और यहाँ प्रभारी प्रधान पाठक के कार्य मेरे द्वारा किया जाता है। सर, यहाँ जो खाना के शिकायत है, ओखर बारे में आप मन के का कहना है? खाना का शिकायत सर, मेरे द्वारा समूह को समझाइश दिया गया था। जब समझाइश पर नहीं माना तो 16/10/19 को विकासखंड शिक्षा अधिकारी में समूह के उपाध्यक्ष और मैं खुद गया था और उस तत्पश्चात 18 तारीख को समूह के वहाँ से नोटिस निकाला गया और उस नोटिस का जवाब को मैं समूह के अध्यक्ष को दिया। अब उसके तत्पश्चात 22 तारीख को विकासखंड शिक्षा अधिकारी श्री सहायक शिक्षक अधिकारी निर्मलकर साहब यहाँ आया था और आने के बाद मॉनिटरिंग किए और उस दिन भी बहुत दयनीय स्थिति था। और उसके बाद अभी तक क्या कार्रवाई हुआ कि नहीं हुआ, ये अपने को मालूम नहीं। तो आप सबो झन ला सुने हव, अउ अभी हमर संग जुड़त हे यही मामला ला लेके एखर बारे में अउ ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर त्रिलोक कोशले। तो त्रिलोक, तो आप मन से मैं ये जानना चाहत हूँ कि ये जो शिकायत आगू आवत हे कि एक दिन अगर दार मिलथे तो ओ दिन साग नहीं, साग मिलथे तो दार नहीं, ये कब ले चलत हे? सर, देखा जाए तो यह स्कूल खुले तब से कभी कभी बस दाल और सब्जी एक साथ मिले हे, और ओकर बाद कभी दाल मिले, कभी सब्जी नहीं मिले, कभी सब्जी मिलथे, दाल नहीं मिले। जी, तो जब आप मन ये रिपोर्टिंग करे के दौरान जब लइका मन कना जब आप मन के भी बात होइस होही, तो लइका मन का कहत रहिस हे कि का ये जो चलत हे वो बहुत समय ले चलत हे या अभी अभी से ये शुरुआत हुए हे? ये सर बहुत पहली ले चलत हे। अच्छा। एकर बारे में शिकायत भी करे गे हे, ओकर बावजूद भी अभी तक कोई निराकरण नहीं होए हे। शिकायत करे गए हे तो एकर निराकरण नहीं होए हे, काखर कना एकर शिकायत करे गए हे? ब्लॉक शिक्षा अधिकारी के पास। ब्लॉक शिक्षा अधिकारी कना एकर शिकायत करे गए हे, तभो ले अब तक एकर ऊपर कोई संज्ञान नहीं ले गए हे। चलो ठीक हे त्रिलोक, पूरा जानकारी बर धन्यवाद। तो एक तरफ ये